नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू यल कचाया गुक्वःगु दँमुँज्या जूगु दु। यल शाखाया नायः मञ्जु बज्राचार्यया सभा अध्यक्षताय् जूगु ज्याझ्वलय् केन्द्रया नायः नृपेन्द्रलाल श्रेष्ठ, यल महानगरपालिका 16 वडाया अध्यक्ष निर्मल रत्न शाक्य, दबूया निवर्तमान नायः सुरजवीर बज्राचार्य, यल शाखाया सल्लाहकार सुरेश प्रधान लगायतं नवानादीगु खः। आः थ्व यल कचाया गुक्वःगु दँमुँज्या हनाच्वनागु झ्वलय् चाहिँ नि आः वया थ्व महिला नेतृत्व कथं चाहिँ नि न्ह्याकाच्वनागु दछि दयावन धयातयान। खला आः महिला नेतृत्वय् महिलातय् आः सियसिउ ला, छेँ स्वः, परिवार स्वः, थःयु लजगाः स्वः, अझ आः थथे झी चाहिँ नि थःयु संघ संस्थाय् नं आबद्ध जुयाच्वनागु जुल। अथे जुयाः निंतिं थ्व ई बीगु व थ्व ज्याझ्वः न्ह्याकेत तसकं हे थाकु, थ्व ला सकसियां स्यू हे खः खला। अथे खःसां नं आः जि नं छम्ह आः न्हापांनिसें थ्व सञ्चारकर्मीया हिसाबं आः 2053 सालंनिसें थ्व सञ्चार ख्यलय् आबद्ध जुल खला। आबद्ध जुयाः थ्व ख्यलय् आबद्ध जुइ धुंकाः थ्व ख्यः छगू लत थें जुइगु खः, थ्व झीसं भाषा सेवाया लागि धयाः याना वयाच्वनागु नं खः। तर भाषा जक धाधां धाधां ला याना वयाच्वनागु उलिमछि जुइ धुंकल। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू द्यंद्यंक यानाः आःतक झीसं 31 वटा शाखा झीसं गठन याये धुन। आः झी राष्ट्रिय स्तरीय कथं वनेगु कथं झीसं प्रदेश शाखाया लागि झीसं यानाच्वनागु दु। थ्व हे कथं झीसं आः थ्व हे फागुन महिनाय् झीसं मधेस प्रदेश, बागमती प्रदेश व कोशी प्रदेश दय्केगु झीसं थुके वनाच्वनागु दु। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू झी कार्यकाल पुस 13 गते वये धुंकाः झीसं प्रतिबद्धता याना वयाच्वनागु खः। व प्रतिबद्ध कथं झीसं आःतक न्यागू ज्या याये धुनागु दु। छगू अन्तर्राष्ट्रिय मातृभाषा दिवसया लसताय् झीसं प्रेस काउन्सिलय् मातृभाषा व पत्रकारिता विषयय् छगू अन्तर्क्रिया यानागु खः। अथे झीसं झी उपाध्यक्ष रचना श्रेष्ठज्यू कजि अन्तर्राष्ट्रिय नारी दिवसया लसताय् झीसं छगू नारी दिवसय् होस्टपिं नाप झीसं सम्मान ज्याझ्वः याना। यल शाखाया छ्याञ्जे पूर्णिमा शाक्यं प्रगति विवरण न्ह्यब्वयादीगु खःसा दांभरि कल्पना महर्जनं आर्थिक प्रतिवेदन न्ह्यब्वयादीगु खः। थ्वया न्ह्यः विश्व क्यान्सर दिवसया पालकाः नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू यल कचां क्यान्सर सम्बन्धी जनचेतनामूलक ज्याझ्वः नं याःगु खः। पाटन एकेडेमी अफ हेल्थ साइन्सया सहायक प्राध्यापकलिसे पाटन अस्पतालया नर्सिङ सुपरभाइजर रत्नकुमारी महर्जनं क्यान्सर ल्वय् सम्बन्धी जानकारी बियादीगु खःसा ज्याझ्वलय् थीथी मिसा पुचःया 50म्ह मल्याकसियां ब्वति काःगु खः।